अरे कहाँ हस रे? देख तो। I love you baby. कैसे मोर फोन ला उठात नहीं हस, काकर कन बिजी हवस? कोई नहीं गोठियाता जी। असने धोखा देबे तैं मोला? हमन के रिलेशन हा 3 से 4 साल हो गया, अब शादी करने वाला है। अब तैं इहाँ आने टूरा कना गोठियात हस, मोर फोन ला उठात नहीं हस। रात के 12-1 बजे रात ला कॉल करत हस, तोर में कछु समझ है, कछु बुद्धि है एको ठा तोर में? फोन ला उठात नहीं हस, घर आना पड़िस हे, बड़ मुश्किल से तुमन के घर मिलिस हे। बात तो सही है। कोन ला गोठियात हस? नहीं, नहीं गोठियात। त आज झूठ बोलथस मोर से, त ब्रेकअप। आज के बाद मोला बात झन करबे, अभीचे तोर सामने में 1 सेकंड में बाबू, कोई नहीं है बाबू, 1 सेकंड में मैं शादी करत हूँ। तोर बाबू साबू चक्कर में मैं चिकनी चुपड़ी बात में नहीं आवा ना। असने करके अक्सर तैं धोखा देत आत हस मोला। तोर लिए का नहीं करे मैं, करोड़ों करोड़ रुपया खर्चा कर डारे, हर जे जगह, ते जगह, हर जगह मतलब तोर लेगत हँव, मेला हो गया, ठेला हो गया, हर जगह तोर घुमात फिरत, का कमी कर देत हँव? ये आने कना तैं फोन में बिजी हवस। सॉरी बाबू। ए सॉरी, इसने हजार कोई बोल चुके हवस। सॉरी बाबू, सॉरी। अभी तो सामने में वही तुरंत शादी करत हँव, त आखिर देखते इसने मत कर बाबू, इसने मत कर बाबू। देख के दे, शादी करके ले आने आता पड़े रहा इसने ना। कौन शादी कर लिया तोला? कोन तैं झूठ बोला था, शादी नहीं करे। शादी कर डारे मैं अच्छी से तुरंत 1 सेकंड में। छोकरी नहीं तो पटा पटा डारे। छोकरी नहीं तो बताओ, बताए छोकरी मारिया तू। ए, तो छुआत मत रहा, मोर तो। जाओ कि हट। मोर धोखा मत दे, तो नाम केस कर दो मैं। काय दिन ते फोन भुला, फोन ला कैसे नहीं उठात रहे, तो शादी का ये तो दिखात रहे यहाँ। कछु बात नहीं गोठिया का दे, भगवती मोर जिम नहीं साथ अब शादी हो गया, अब तक तुम रहे ना तुम घर में।